पुंसां सर्वतो जयमङ्गलं शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लक्ष्यं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतयतेन्द्रियगुं स्मरामि कृते सकलकल्याणभ्राजनं यत्र जायते पुरुषस्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं वरिः लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराभवः येषामिन्दीवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सुमुखस्य कदम्बश्च कपिलो गजकर्णिकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो विनायकः धूमकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यप्पटे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नश्च न जायते अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजतो यस्सरेरपि सर्वविघ्नस्ते तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाभ्यान्तरश्रुतिः पुण्डरीकाक्षाय नमः आचम्य स्तंभ्रक्षाल्य आचम्य केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः आचम्य केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः कृष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः रज्जुम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षताय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः अक्षन्तु वासन्तु भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषाम् अविरोधेन ब्रह्मकर्म समारभे देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ॐ भूः ॐ भवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यं ॐ तत्सदवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसो अमृतं ब्रह्म भूर्भुवस्सु वरों यजमानस्योपार्थसमस्तनिरुदक्षेद्वारा श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभन मुहूर्ते श्री महाविष्णोः आग्नेय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपदार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य आग्नेयप्रदेशे कृष्णा कावेर्योर्मध्यप्रदेशे श्री नागलांबिका देवी समेत नागलिंगेश्वर स्वामी देवालयेषु मानसादेवी मंदिर सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतौ माघमासे शुक्लपक्षे पौर्णम्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु भानुवासरयुक्तायां पुष्यमी नक्षत्रे शुभ नक्षत्रे शुभयोग शुभकर्ण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ यजमानस्य गोत्रोद्भवस्य बान्धवानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य विजय वीर्य अभय आयुः आरोग्य
ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थम धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम मम जातकरीत्या गोचाररीत्या मम ये ग्रहाः अरिष्ट स्थानेषु स्थिताः तैस्तैः क्रियमाण करिष्यमाण वर्तमान वर्तिष्यमान सूचित भावित आगामी सर्वारिष्ट दोष परिहार फल सिद्ध्यर्थम मम गृहेषु अष्टलक्ष्मी निवास सिद्ध्यर्थम श्री महालक्ष्मी अनुग्रहेण धन कनक वस्तुवाहन अष्टैश्वर्य प्राप्ति सिद्ध्यर्थम श्री महालक्ष्मी अनुग्रहेण मम मनोरथ सिद्ध्यर्थम मनस्संकल्पता सिद्ध्यर्थम मानसा देवी अनुग्रह सिद्ध्यर्थम मम कालसर्पदोष परिहार फल सिद्ध्यर्थम मानसा देवी प्रीत्यर्थम अस्मिन् पौर्णम्यां विशेषतः मानसा देवी प्रीत्यर्थम क्षीराभिषेकं करिष्ये अदा क्षीरभाण्डदेवता पूजाञ्च करिष्ये अदा आदौ निर्विघ्नेन परिसम अवाप्यर्थम महागणाधिपति पूजाञ्च करिष्ये सर्वा देवता आपो भूर्भुवस्सुवरा भव यज्ञेन नेते भगवदा सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेस्मिन् सततं खलु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेण्या च गौतमी पंचगंगा प्रकीर्तिताः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष देवोपकरणानि सम्प्रोक्ष आत्मानं सम्प्रोक्ष अग्निते पुनरस्मान् दक्षपरप्राणिनो देहि भोगं लोपस्येम सूर्यमुच्चरं वनमते दृढया अमृतं वै प्राणां धर्माम प्राणानेव हठास्तान् मुखक्रीडे स्वामिं सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानं तावत्तं प्रीतिभावेन हरिद्राबिम्बेऽस्मिन् हरितं गुरु हरिद्राबिम्बेऽस्मिन् महागणाधिपतिदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नगणिताय हेमसिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नानम् आपोष्टामयो भव कालभूत्य तथा नामहेरुणाय दक्षसे यो वस्यपदमोरध तस्य भादयतेन हावदेव मातरः तस्मारङ्गमावृत्तया आपो जलयदाचनः विद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अभिवस्त्राः दृशान् वृषाभ्यतेनो सुदुगाः पूयमानः चन्द्रावृत्रेण हिरण्याभस्तारजनो देवसोम वस्त्रार्थम् अक्षतां समर्पयामि यज्ञो भवेतुं परमं पवित्र प्रजापतेः सखजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं व्रतमं च शुभ्रं यज्ञो भवेतुं फलमस्तु
नमस्तुतिगः यज्ञोपवीतार्थमक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यपुष्टां करेशिनी एमीश्वरें सर्वभूतानां तामिवोपक्वये श्रीं दिव्यश्री चन्दनं समर्पयामि आयनते परायणे ध्रुवा आरोहन्तु पुष्पणे खड्गास्य पुण्डरीकान्तमन्त्रस्य ग्रहायणे अलङ्करणार्थम् अक्षतां समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ॐ सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गिरिकर्णिकाय नमः लंबोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः धूमकेतवे नमः गणाधिपाय नमः गणाध्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः स्कन्दपूर्वजाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्री महागणाधिपतिदेवता नानाविध परिमल पत्र पुष्प अक्षतानि समर्पयामि कड्डीली वनस्पतिर्भवेदेव नानागन्धैर्युतमिदं वाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धाचमनीं समर्पयामि नैवेद्यं सत्यं वर्तेन परिसिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्य नमसि स्वाहा महागणाधिपते नमः अवसरार्थं कदलीफलनारिकेलशकलानि निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ उधानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि तांबूलं తాగి నమస్కారం చేసుకోండి పూగీ ఫలసత్తూరే నాగవల్లీధలైరుతం ముక్తాచూర్ణక సమాయుక్తం తాంబూలం ప్రతిగృహ్యతాం తాంబూలం సమర్పయామి మంగళ నీరాజనం హిరణ్యపాత్రం వధో పూర్ణం దధాతి మధవ్యోధానేతి ఏకదా पार्वती सुतये हर हर महादेव वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वागी साध्य सुमनसः सर्व अर्धानां उपक्रमे यं नत्वा कृत्यासुः तं नमामि गजाननं विघ्नेश्वरो वीराय शुक्लमाल्य आभराय च ईशपुत्राय देवाय गणानां पतये नमः मंत्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् साष्टांग नमस्कारान् अनेक कोटि नमस्कारं समर्पयामि गुणपूजां जगदिष्टे चक्रमाचालयामि चाम्राभ्यां विजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि अश्वान् नारोहयामि रथान् नारोहयामि समस्तोपचार शक्तोपचार दत्तोपचार देव्योपचार मंत्रोपचार श्रद्धोपचार पूजा नमस्कारां समर्पयामि चतुर् यस्मचार नामोचा तव पूजा क्रियादिषु नूनं संपूर्णतां याति सज्जो वन्दे नमस्तुतं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिप यत्पूजितं मया देवा परिपूर्णं ततस्तुते मया ध्यान आवाहनानि षोडशोपचार पूजेन भगवान् सर्वात्मका सर्वं श्री महागणाधिपति देवता सुप्रीता सुप्रसन्ना सुमुहूर्ता वरदा भवन्तु गणपति प्रसादं शिरसा गृह्णामि शतमानं भवति हृदायं पुरुषस्तदेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति यज्ञेन यज्ञमैदन्त देवाः कारणकर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानस्य त्रिपूर्णे साध्यासन्ति देवाः गणपतिं यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरा आगमनाय च पूर्वोक्तये विशेषविशिष्टायां शुभदिदौ मानसादेवी अनुग्रहप्रसादसिद्ध्यर्थं क्षीरभाण्डदेवता पूजाख्यं कर्म करिष्ये अस्मिन् कलशे ओम इमं मे वरुणस्थितिमुच्चात् मृळयात् वामवस्सुराजके कर्तयामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा आस्तेजमानो हरिभिः अहेडमानो वरुणे भोजनसमाना आयु प्रमोषे अस्मिन् कलशे वरुणमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा लक्ष्मीगणाधिपति
अर्घ्यमावाहयामि स्थापयामि पूजयामि निकुरुष्वैर समायुधैः कालेरहरितमापन्नैः इन्द्रियायाहि सहस्रैव अग्निर्विप्राश्चिवसवः वायुश्वेतसिकद्रवः संवत्सरो विशोवर्णैः नित्यास्तेन्द्रास्तव सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यो मल्ली देवसेना समेत शिवकार्तिकेय सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि अस्मिन् करसे जातवेदसे सोममराति यतो नितः त्रिवेदः सनपरिचिति दुर्गान् विश्वानावेव सन्दुरिता त्यग्निहितामग्निबन्धान् तपसात्सुदन्ते वैरोचनीं कर्मबले सदिष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसे तरसे नमः अग्ने त्वं पारयानुव्योऽस्मान् सुप्तिवृत्ति दुर्गान् विश्वाः ऊर्ध्वमूर्ते बहुदानमूर्वे भवादौकाय तनयाय संयोः विश्वानिनो दुर्गाः जातवेदस्सुन्दुन्दु नाव दुरिताय परिषयत्ने त्रिवन्मनसा घृणानो अस्माकं बोध्यविता तनुना आन्द्रतनादिशकं सह बाणमग्नमग्निकं हुयेम परमात्सतस्ता आदोषणः परिषितु दुर्गान् विश्वाक्षामद्देवो दुरिता तिग्नेः वृत्तोषगणेभ्य अध्वरेषु जनाश्च होदानव्यस्सदस्ये स्वाञ्चा आग्ने तनुपं विप्रयस्वा शुभ्यं च शोभकमादयस्व गोविर्दुष्टमयिनो निषक्तन्तवेन्द्रविष्णारुणसञ्चरे मानातस्य पृष्ठमपि संवदान वैष्णवीं लोके हवादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् दुर्गादेवी मावाहयामि स्थापयामि पूजयामि हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहता महावह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं हिरण्यं विन्देयं कामसम्पुरुषाणं न स्वपूर्वां ददमुद्यामस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वहे श्रीर्मा देवी दुषदां कांसो अस्मितां हिरण्यप्राकारामात्रां विलन्तीं दृष्टां दर्पयन्तीं पद्मेशुतां मद्भवर्णां तामेवोपक्वहे श्रीं चन्द्रां प्रभासा रससा ज्वलन्तीं प्रियं लोके देवदुष्टामुदानां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण सदां स्वामृण्यादित्यवर्णे तपसोदि जातो वनस्पतिस्तव वृक्षोध बिल्वः तस्य बलानि तपदानुदन्तु मायान्तराजार्चवास्य लक्ष्मीः उपैतु मां देवशतकीर्तिस्तमनिना सह प्रातर्भूतोऽस्मिरार्धेशङ्घ्रीतमुद्यं ददातु मे सत्यपादामलान् ज्येष्ठा वलक्ष्मीर्नाथयाम्यहम् अभूतमतमुद्दिञ्जा सर्वार्निन्दतमेग्रहादिगन्धद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टाङ्गरीशनीम् ईश्वरेवं सर्वभूतानां तामिवोपक्वये श्रियं श्रीर्मे भजतो अलक्ष्मीर्मे नश्यतो मनसः काममाकोतिं वाद सत्यमदेमहे पशूनागं रूपमन्नश्रमयि श्रीश्रियधाम्यशः कर्तमेन प्रजाभूतामयसन्तपदब्धमा श्रियं वातिक मे कुले मातरं बद्धमारणीमापसृजन्तु जज्ञानि चक्लेरवसमे गृहे द्विजदेवी मातरं श्रियं वातिके मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममारणीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यच्चरणीं निष्टिं पिङ्गलां पद्ममारणीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावहता महावह जातवेदो लक्ष्मीमर्पगामिनीं विश्यां हिरण्यं प्रबोधं गावो दास्यो स्वान् विद्येयं पुरुषानहं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीपति धीनामभिद्रीवतु वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् महा सरस्वतीमावाहयामि स्थापयामि पूजयामि नागरूपे च विद्महे जरत्कारुपत्नी च धीमहि तन्नो मानसा प्रचोदयात् मानसा देवीमावाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी श्रीमानसादेव्यै नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि नवरत्नखचित हेम सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नानम् आपोष्टामयो भवस्तानपूर्जे दधातना महेरणाय दक्षसेयो वस्यवदमोदधत्तस्य भादगते अनः उषतीरवमातरः तस्मारङ्गमामवो यस्यक्षया यजिन्विधा आपो जनयदाचनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अभिवस्त्रा आदृशान् वृषाभिलेन सुदुगा पूजमानः विचन्द्रावृत्तेन संज्ञापिस्ता तदनो देवसोम वस्त्रार्धम् अक्षतान् समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः सहजं पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रजमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं भरमस्तु तेजः यज्ञोपवीतार्थम् अक्षतान् समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शाम् नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरेगुं सर्वभूतानां तामिवोपक्वये श्रियं दिव्यश्रे चन्दनं समर्पयामि आयनेते परायणे धूर्वाः
रोहन्तु तस्मिन् हृदाष्टपुण्डरीकारे समुद्रस्य गृहायमे अलङ्करणार्थम् अक्षतान् समर्पयामि पुष्पाणि पूजयामि ॐ मृगुस्ते नमः ॐ विकृते नमः ॐ विद्याय नमः तत्त्वबोधे तत्प्रदाय नमः श्रद्धाय नमः विभूते नमः सुरभ्ये नमः परमान्तिकाय नमः वाच्ये नमः मद्गणिताय नमः स्माय नमः सुते नमः स्वाहाय नमः सुधाय नमः सुधाय नमः धन्याय हिरण्मये नमः लक्ष्मे नमः नित्यपुष्टाय नमः विभावर्ये नमः आदित्ये नमः दित्ये नमः दीप्ताय नमः सुधाय नमः सुधारण्ये नमः कमलाय नमः कान्ताय नमः कामाक्षिण्ये नमः क्रोधनरम्भवाय नमः सत्यमुखाय नमः ते नमः नगाय नमः शोकाय नमः अमृताय नमः दीप्ताय नमः लोकशोकविनाशिन्ये नमः धर्मनिलयाय नमः करुणाय नमः लोकमात्रे नमः वत्सप्रियाय नमः पद्महस्ताय नमः पद्माक्षे नमः पद्मसुन्दर्ये नमः पद्मोद्धवाय नमः पद्ममुखे नमः पद्मनाभप्रियाय नमः रमाय नमः पद्ममालाधराय नमः देव्ये नमः पद्मिन्ये नमः पद्मगन्धिन्ये नमः पुण्यगन्धाय नमः सुप्रसन्नाय नमः प्रसादाय नमः प्रभाय नमः चन्द्रवदनाय नमः चन्द्राय नमः चन्द्र सहोदर्ये नमः चतुर्भुजाय नमः चन्द्ररूपाय नमः इंदिराय नमः इंदुशीतलाय नमः आह्लादन्ये नमः शिवाय नमः शिवकर्ते नमः सत्ये नमः नमः दारिद्र्यनाशन्ये नमः देव्ये नमः सर्वोपद्रववारिण्ये नमः नवदुर्गाय नमः महाकाले नमः ब्रह्म विष्णु शिवात्मिकाय नमः त्रिकाल ज्ञान उत्पन्नाय नमः भुवनेश्वरे नमः श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः श्री महालक्ष्मी देवता नानाविध परिमल पत्र पुष्पाक्षतानि समर्पयामि वनस्पतिर्भे नानागन्धे तदमिदम् आग्रह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमान् ग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोतु समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि उके शुद्ध आचमनीयं समर्पयामि कूटीफलसत्वरे नागवल्ली धरीरितं मुक्ताचूर्णक समायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनम् पूर्णं माता महारानी की जय मानसा देवी की जय नागरूपेण विद्महे जरत्कारुपस्ति धीमहि तन्नो मानसा प्रचोदयात् मंत्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् साष्टांग नमस्कारान् अनेक कोटि नमस्कारं समर्पयामि पुनः पूजां च करिष्ये छत्रमाच्छादयामि चामराभ्यां विदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि अश्वान्नारोहयामि रथान्नारोहयामि समस्त रागोपचार शक्तोपचार भक्तोपचार देव्योपचार मंत्रोपचार श्रद्धोपचार पूजा नमस्काराणि समर्पयामि यस्य स्मृत्याद नामोच्चार व पूजा क्रियादिषु यस्य स्मृत्याद नामोच्चार व पूजा क्रियादिषु नूनं सम्पूर्णतां याति सत्यो मध्ये नमस्कृतं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं मानसा देव्यै नमः परिपूर्णं तदस्तेन या ध्यानादिषोडशोपचारपूजेन भगवती सर्वात्मके श्री मानसा देव्यै नमः सुप्रीता सुप्रसन्ना सुमुहूर्ता वरदा मानसा देवी प्रसादं स्वामी పట్టుకోండి ఓపెన్ చేసి యజ్ఞమైనంత దేవాः తాని ధర్మాన్ని ప్రథమాన్యాసం ప్రవేశయామి శోభనార్థే ప్రేమాయ పునరా ఆగమనాయ చ చేస్తాను తెలుసు కదా అది ఆన్ చేసి Right.